रिकॉर्डिंग बाय सरगम स्टूडियो बोधगया। पढ़े जाई पाई नहीं मोइया अब छेड़ी तान बाजार हमरा हो के यार दबा के भय बाते प्यार। पढ़े जाई पाई नहीं मोइया तेरे घाटी बाजार हमरा हो के पर दबा के भय बाते प्यार। हम तो ओकरे के कसम खिलाइले ही आई गे हम तो ओकरे के कसम खिलाइले ही आई गे हम ता छोड़ा पर बिंदवा के काटे ले ही आई गे हम ता छोड़ा संतोषवा के काटे ले ही आई गे। भाई पासन मैया के तरसनाई भाई डर गे ओकरा पानई ले ही आइया पाना ला भर गे भाई पासन मैया के तरसनाई भाई डर गे ओकरा पानई ले ही आइया पाना ला भर गे। हम तो ओकरे से हम ता छोड़ा रंजनवा